मोरो मोरो सिंध में ख़बर शामिल कजे थी। सिंधी अल्ताफ़ सुमरो जी रिपोर्ट मूजिब ईदुल ज़ुहा जीअं वेझो अची रही है तीअं तीअं महांगाई भी उरूज थी आहे। बसर टमाटो अदरक थूम ऐं ॿी भाॼी रोज़ाने जे हिसाब सां कम कंदड़नि जी पहुच खां ॿाहिरि आहिनि। घी खंड दाल ऐं चांवरनि जा अघ भी वधी विया आहिनि। मेवनि ऐं भाॼियुनि जे अघ में भी नुमाया इज़ाफ़ो थियो आहे। महांगाई अवाम जी निंड्रूं हराम करे छॾियूं आहिनि। प्राइस कंट्रोल मजिस्ट्रेट पाण मुरादो महांगाई जे ज़िम्मेवार वापारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई करण खां लवाए रहिया आहिनि। अवाम की शिकायत ते मोरो के मुख़्तलिफ़ प्रेस क्लबन मुख़्तलिफ़ अख़बारनि ऐं चैनलनि में केतिराई भेरा महांगाई ते ज़ाब्तो आणण लाइ ख़बरूं ऐं रिपोर्टूं हलायूं आहिनि, पर प्राइस कंट्रोल कमेटी कार्रवाई करण खां लाचार आहे। फॉर्मेलिटी लाइ जेकॾहिं को भी एक्शन वरितो वञे थो त मामिलो ॾंड लागू करे हल कयो वञे थो। हुकूमती ऐलाननि ऐं क़दमनि जूं दावाऊं त पंहिंजे जाइ ते, पर खाधे पीते जूं शयूं आम माण्हुनि जे पहुच खां ॿाहिरि थी रहियूं आहिनि। मार्केट जा अघ साॻिया हुअण करे अवाम हुकुमराननि खां मायूस थी वियो आहे ऐं अवाम जे मुताबिक़ हिन दौर में ग़रीब माण्हू भाॼियूं भी ख़रीद नथो करे सघे। पोरिय तबिको ग़रीब खां ग़रीब थींदो पियो वञे, जॾहिं त विचोलो तबिको वधीक ग़रीब थींदो पियो वञे। महांगाई जे सतायल अवाम जो गुज़र बसर करणु मुश्किल थी वियो आहे। मोरो जे शहरी हुकूमत पाकिस्तान खां मुतालबो करे रहिया आहिनि त रोज़ानो इस्तेमाल जे शयुनि जे क़ीमतुनि में घटिताई करे रिलीफ फराहम कयो वञे त जीअं ग़रीब माण्हू आसानी सां ज़िंदगी गुज़ारे सघे।